ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಃ ಓಂ ಶ್ರೀ ಗಣೇಶ ಶಾರದಾ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಃ ಓಂ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ರುದ್ರಾಯ. ಓಂ ನಮಸ್ತೆ ರುದ್ರಮನ್ಯವ ಉದೋತ ಇಷವೇ ನಮಃ. ನಮಸ್ತೆ ಅಸ್ತು ಧನ್ವನೆ ಬಾಹುಭ್ಯಾಮುತ ತೇ ನಮಃ. ಯಾತಗಿಷ ಶಿವತಮಾ ಶಿವಂ ಬಭೂವತೆ ಧನುಃ. ಶಿವಾಶರವ್ಯಾಯ ತವತಗಾನೋ ರುದ್ರಮೃಡಗ. ಯಾತೆ ರುದ್ರ ಶಿವಾ ತನೂರಘೋರಾ ಪಾಪಕಾಶಿನಿ. ತಗಾನಸ್ತನುಭಾಷಂತಮಗ್ಯಾ ಗಿರಿಶಂತಾಭಿಚಾಕಶೀಃ. ಯಾಮಿಷುಂ ಗಿರಿಶಂತಹಸ್ತೆ ಬಿಭರ್ಷಸ್ತವೆ. ಶಿವಾಂ ಗಿರಿತ್ರತಾಂ ಕುರು ಮಾಹಿ ಗುಂಸೇಃ ಪುರುಷಂ ಜಗತ್. ಶಿವೇನ ವಚಸಾ ತ್ವಾ ಗಿರಿಶಾಚ್ಛಾ ವದಾಮಸಿ. ಯಥಾ ನಃ ಸರ್ವಮಿಜ್ಜಗದಯಕ್ಷ್ಮಗುಂ ಸುಮನಾ ಅಸತ್. ಅಧ್ಯವೋಚದಧಿ ಭಕ್ತಾ ಪ್ರಥಮೋ ದೈವ್ಯೋಭಿಷಕ್. ಅಹೀಗಶ್ಚ ಸರ್ವಾಂಜಂಬಗನ್ ಸರ್ವಾಶ್ಚ ಗಾತು ಧಾನ್ಯಃ. ಅಸೌಗ್ಯಸ್ತಾಮ್ರೋ ಅರುಣಪುತ ಬಭ್ರಸ್ವ ಮಂಗಲಃ. ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिता सहस्रशो वैशागुं हेडगेमहे. असौग्यो वसत्पतिनीलग्रीवो विलोहितः. उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः. उदैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडगातिनः. नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे. अथोगे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः. प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरार्त्नियोर्जाम्. याश्च ते हस्तगिषवः पराता भगवोपपा. अवतत्यदनुस्त्वगुं सहस्राक्षशतेषु दे. निशीर्यशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव. विज्जन्दनक्कपद्धिनो विशल्यो बाणवागुम् उत. अनेशं नः शेषव आभुरस्य निषङ्गतिः. याते हेतिर्मीडुष्टमहस्ते बभूवते धनुः. तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज. नमस्ते अस्त्वागुधागानाततागधृष्णवे. उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव दन्वने. परिते दन्वनो हेतिरस्मान् वृणत्कु विश्वतः. अथो यैषुधिस्तवारे अस्मन्निदेहितं शम्भवे नमः. नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतगे. नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतगे. नमो नमः सस्पिञ्जराय त्विषीमते पतीनां पतगे. नमो नमो बभ्लुषाय विव्याधिनेन्नानां पतगे. नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतगे. नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतगे. नमो नमो रुद्राय तताविने क्षेत्राणां पतगे. नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतगे. नमो नमो रोहिताय स्तपतगे वृक्षाणां पतगे. नमो नमो मन्त्रिणे वाणिजादिकक्षाणां पतगे. नमो नमो भुवन्तगे वारिवस्कृताय औषधीनां पतगे. नमो नम उच्चैर्घोषाय क्रन्दगते पथ्येनां पतगे. नमो नमः कृत्स्नवीताय दावते सत्त्वनां पतगे नमः. नमः सहमानाय निव्यादिन आव्यादिनीनां पतगे. नमो नमः ककुबाय निषङ्गिणे स्तेनानां पतगे. नमो नमो निषङ्गिणगिषधिमते तस्कराणां पतगे. नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्तागूनां पतगे. नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतगे. नमो नमः सृगाविभ्यो जिगागुं सद्भ्यो मुष्णतां पतगे. नमो नमो सिमद्भ्यो नक्तञ्चरद्भ्यः प्रकृन्तानां पतगे. नमो नम उष्णीषिणे गिरिचदायकुलुञ्चानां पतगे. नमो नम किशुमद्भ्यो धन्वाभिभ्यश्च भो नमो नम आतन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यश्च भो नमो नम आगच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च भो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यभ्यश्च भो नमो नम आसीनेभ्यश्च गानेभ्यश्च भो नमो नमः स्वपद्भ्यो जागृद्भ्यश्च भो नमो नमस्तिष्ठद्भ्यो दावद्भ्यश्च भो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च भो नमो नमो अश्वेभ्योऽश्वपतिभ्यश्च भो नमः. नम आव्यादिनीभ्यो विविध्यन्तेभ्यश्च भो नमो नम उगणाभ्यस्त्रिगुंहतेभ्यश्च भो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च भो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च भो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च भो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च भो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च भो नमो नमो रतिभ्यो रतेभ्यश्च भो नमो नमो रथेभ्यो
रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यः सङ्ग्रहेतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः गिषकृद्भ्यो दन्वकृद्भ्यश्च वो नमो नमो मृगेभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः श्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्यप्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतदन्वने च नमो गिरिशाय च शिपिविष्टाय च नमो मीडुष्टमाय च सुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो भृगते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे च जिराग च नमः शीघ्रियाग च शीभ्याग च नमः ऊर्ध्याग च वस्वन्याग च नमः स्रोतस्याग च द्वीप्याग च नमो ज्येष्ठाग च कनिष्ठाग च नमः पूर्वजाग च परजाग च नमो मध्यमाग च पगल्भाग च नमो जगन्याग च बुद्निगाग च नमः सोऽभ्याग च प्रतिसर्ग्याग च नमो याम्याग च क्षेम्याग च नमो उर्वर्याग च कल्याग च नमः श्लोक्याग च वसान्याग च नमो वन्याग च कक्षाग च नमः श्रवाग च प्रतिश्रवाग च नमः आशुषेणाग च शुरताग च नमः शूराग च विभिन्दते च नमो वर्मिणे च वरोचिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताग च श्रुतसेनाग च नमो दुन्दुभ्याग च हनन्याग च नमो दृष्णवे च प्रमृषाग च नमो दूताग च प्रगिताग च नमो निषङ्गिणे चेषु दमते च नमस्तीक्ष्णेशवे चायुधने च नमः स्वायुधाग च सुदन्वने च नमः श्रुत्याग च पथ्याग च नमः काट्याग च नेप्याग च नमः सोऽध्याग च सरस्याग च नमो नाद्याग च वैशन्त्याग च नमः कूप्याग च वट्याग च नमो वर्ष्याग च वर्ष्याग च नमो मेघ्याग च विद्युत्याग च नमः गीद्रियाग च तप्याग च नमो वात्याग च रेष्म्याग च नमो वास्तव्याग च वास्तुपाग च नमः सोमाग च रुद्राग च नमस्ताम्राग च रुणाग च नमः शङ्घाग च पशुपतगे च नमः उग्राग च भीमाग च नमो हग्रे वदाग च दूरे वदाग च नमो हन्त्रे च गणीगसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराग नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराग च मयस्कराग च नमः शिवाग च शिवतराग च नमस्तीर्त्याग च कूल्याग च नमः पार्ग्याग च वार्ग्याग च नमः प्रतरणाग चोत्तरणाग च नमः तार्ग्याग च लाध्याग च नमः शिष्प्याग च प्रेण्याग च नमः सिकत्याग च प्रवाह्याग च नम इरिण्याग च प्रपथ्याग च नमः क्यगुंशिलाग च क्षगणाग च नमः कपर्दिने च पुलस्तगे च नमो गोष्ठ्याग च गृह्याग च नमस्तल्प्याग च गेह्याग च नमः काट्याग च गह्वरेष्ठाग च नमो रदज्ञाग च निभेष्प्याग च नमः पागुंसव्याग च रजस्याग च नमः शुष्क्याग च हरित्याग च नमो लोप्याग चोलप्याग च नमः ऊर्व्याग च सौर्म्याग च नमः पर्ण्याग च पर्णशध्याग च नमोपगुरमाणाग च विघ्नते च नम आख्यदते च प्रख्यदते च नमो वक्यरिकेभ्यो देवानागुं हृदगेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नम आनिर्हतेभ्यो नम आमीवत्केभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणामेषां पशूनां मा रोमो येषां किञ्चनाममत् या ते रुद्रशिवात्तनुः शिवा विश्वाहभेषजे शिवा रुद्रस्य भेषजे तया नो मृडजीवसे इमागुं रुद्रागतपसे गवर्दिने क्षगद्वीरागप्रपरामहे मतिं यथा नः शमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरं रुडानो रुद्रोतनो मयस्कृति क्षगद्वीरागनमसा विदेमते यच्चञ्चगोश्च मनुरागजे पिता तदश्यामतवरुद्रप्रणीतौ मानो महान्तमतमानो अर्भकं मानवक्षन्तमतमानवक्षितं मानो वदेः पितरं मोतमातरं प्रज्ञामानस्तनवो रुद्ररीरिषः मानस्तोके तनगे मान आगिषिमानो गोषुमानो अश्वेषुरीरिषः वीरान्मानो रुद्रवामितो वदीर्ह विष्पन्तो नमसा विदेमते आरात्ते गोग्नवतपूरुषग्ने क्षगद्वीरागसुं नमस्मेते अस्तु रक्षा च नो अदितिदेव ब्रोक्यता च नः शर्म गच्छद्विबर्हाः स्तुहि श्रुतं कर्तसदं युवानं मृगन्न भूमिमुपहत्नुमुग्रम् वृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतुर्वृणुत्वपरिद्वेषस्य दुर्मतिरगायोः अवस्थिरामगवद्भस्तनिष्वमेध्वस्तोकागतनगागमृडग मीडुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आगुदं यदाय कृत्यं वसान आचरपिनाकं बिभ्रदागहि
विकिरितविलोकितनमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगं हेतगोऽन्यमस्मन्निपपन्तु ताः सहस्राणि सहस्रदा बाबुभोस्तवः तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृति सहस्राणि सहस्रशोके रुद्रा अधिभूम्यां तेषागं सहस्रगो जने वदन्वानि तन्मसि अस्मिन्महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवादि नीलग्रीवाश्यतिकण्ठाः शर्वादः क्षमाचराः नीलग्रीवाश्यतिकण्ठादिपगं रुद्रा उपसृताः ये वृक्षेषु स्वस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतगो विशिखासक्कपर्दिनः ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनाना ये पदाम्पतिरक्षगैलभ्रतागिव्यतः ये तीर्थानि प्रचरन्ति स्त्रगावन्तो निषङ्गिणः यगेतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्रापितस्थिरे तेषागुं सहस्रगो जने वदन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो गे पृथिव्यां गे अन्तरिक्षे गे दिविगे शामन्नं वातो वर्षमिषभस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडगं गं दिष्णो यश्च नो द्वेष्टितं भोजं वेददामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीगमामृतात् यो रुद्रो अग्नो गो अप्सु गो ओषधीषु गो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टुः यश्विषुषुदन्वागो विश्वस्य क्षगतिवेशदस्य यक्ष्वा महेशो मनसागरुद्रं नमो देवमसुरं दिवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्ववेशयोऽयं शिवाभिमर्शनः एते सहस्रमयुतं पाशा मृत्यो मृत्यागहन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वान् अवगिजामहे मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरुषरुद्रो माभिशान्तकः तेनान्येनाप्यायस्व सदाशिवोम् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।